नमस्कार साथियों, ई खास रिकॉर्डिंग बनावल गईल बा कुल्फी और आइसक्रीम बेचैया लोग खातिर। प्रचार सॉन्ग के साथ व्यापार में तरक्की पक्की। कुल्फी वाला गईल मलाई पिस्ता के स्वाद ले लो। अरे ओ बच्चा पार्टी, गर्मी के छुट्टी आ गईल बा। आवा आवा, ठंडी ठंडी कुल्फी के मजा ले ला हो। आइए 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 कुल्फी खाइए, गर्मी में ठंडक पाइए। ए सुना ना, कुल्फी वाला आ गइल बा। मलाई, पिस्ता, केसर सब फ्लेवर लेके आइल बा। मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, केसर वाली स्पेशल बा। आइए आइए, कुल्फी खाइए, गर्मी में ठंडक पाइए। बच्चा से लेकर बूढ़ा तक सबके दिल के पसंद बा। एक बार खाइबस तो जान जाइबस, ई स्वाद बड़ा कमाल बा। मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, केसर वाली स्पेशल बा। बच्चा हो या बूढ़ जवान, सबके मन भाए। एक बार खइबा तब बार बार आए जाए। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो, ठंडी ठंडी कुल्फी ले लो। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो, ठंडी ठंडी कुल्फी ले लो। मलाई, पिस्ता, केसर सब फ्लेवर स्पेशल बा। मीठा मीठा स्वाद बा, दिल खुश हो जाए। ठंडी ठंडी कुल्फी सबके भाई जाए। 20 रुपया में ले लो। आज का ऑफर मिस मत करो। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो, आज ही ले लो, मौका न छोड़ो। ए भाई, ए बहनी, जल्दी आओ, ठंडी कुल्फी घर ले जाओ। मीठा मीठा स्वाद बा इसमें, दिल को खुश कर जाओ। ए भाई, ए बहिनी, जल्दी आओ। ठंडी कुल्फी 10, 20, 25, 30 रुपया में ठंडी ठंडी कुल्फी ले जाए। गली गली में नाम हमारा, सबसे बढ़िया क्वालिटी बा। साफ सुथरा, ताजा ताजा, हर दिन नई तैयारी बा। आइए ना, ठंडी ठंडी कुल्फी खाइए, दिल को ठंडक पहुंचाइए। आइए ना, ठंडी कुल्फी खाइए, दिल को थोड़ा ठंडा कर जाइए। आइए ना, ठंडी कुल्फी खाइए, दिल को थोड़ा ठंडा कर जाइए। अगर आप भी अपनी दुकान या ठेला खातिर एहे तरह के धासु प्रचार बनवावे चाहत बानी तब तुरंत संपर्क करें 83 40 15 69 92 पर। आपके नाम से पर्सनल रिकॉर्डिंग तैयार हो जाए। गर्मी भगाओ, कुल्फी खाओ, दोस्तों को भी साथ में लाओ। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो, मलाई पिस्ता सब ले लो। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो। मलाई पिस्ता सब ले लो। अरे ओ बच्चा पार्टी, गर्मी के छुट्टी आ गइल बा। आवा आवा, ठंडी ठंडी कुल्फी के मजा लेला हो। भीड़ लगाओ, मजा उठाओ। ठंडी ठंडी कुल्फी पाओ। ए सुनना, कुल्फी वाला आ गइल बा। मलाई, पिस्ता, केसर सब फ्लेवर लेके आइल बा। आइए आइए, कुल्फी खाइए, गर्मी में ठंडक पाइए। आज ही आओ, मौका ना गवाओ, कुल्फी खाओ। खुश हो जाओ। मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, केसर वाली स्पेशल बा। बच्चा हो या बूढ़ जवान, सबके मन भाए। एक बार खइबा तब बार बार आ जाए। के छुट्टी आ गई ठंडी ठंडी कुल्फी के मजा ले लो। मलाई, पिस्ता, केसर सब फ्लेवर स्पेशल बा। मीठा मीठा स्वाद बा, दिल खुश हो जाए। ठंडी ठंडी कुल्फी सबके भा जाए। कुल्फी वाला दिल, मलाई पिस्ता के स्वाद ले लो। कुल्फी ले लो, कुल्फी ले लो, आज ही ले लो, मौका न छोड़ो। आइए आइए कुल्फी खाइए, गर्मी में ठंडक पाइए। ए भाई, ए बहिनी, जल्दी आओ। ठंडी कुल्फी 10, 20, 25, 30 रुपया में ठंडी ठंडी कुल्फी ले जाए। मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, केसर वाली स्पेशल बा। आइए ना, ठंडी ठंडी कुल्फी खाइए, दिल को ठंडक पहुंचाइए। बच्चा से लेकर बूढ़ा तक सबके दिल के पसंद बा। एक बार खाइबस तो जान जाइबस, ई स्वाद बड़ा
कमाल बा कुल्फी ले लो कुल्फी ले लो ठंडी ठंडी कुल्फी ले लो। अगर रहुआ भी अपना दुकान या ठेला खातिर ए तरह के धांसू प्रचार बनवावे चाहत बानी तो तुरंत संपर्क करें 83 40 15 69 92 पर। आपके नाम से पर्सनल रिकॉर्डिंग तैयार हो जाए। ये बहिनी जल्दी आओ ठंडी कुल्फी घर ले जाओ। मीठा मीठा स्वाद बा इसमें दिल को खुश कर जाओ। गली गली में नाम हमारा सबसे बढ़िया क्वालिटी बा। साफ सुथरा ताजा ताजा हर दिन नई तैयारी बा। आइए ना ठंडी कुल्फी खाइए दिल को थोड़ा ठंडा कर जाइए। गर्मी भगाओ कुल्फी खाओ दोस्तों को भी साथ में लाओ। कुल्फी ले लो मलाई पिस्ता सब ले लो। भीड़ लगाओ मजा उठाओ ठंडी ठंडी कुल्फी पाओ। भीड़ लगाओ मजा उठाओ। ठंडी ठंडी कुल्फी पाओ। भीड़ लगाओ मजा उठाओ। ठंडी ठंडी कुल्फी पाओ। आज ही आओ